नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। नुक़्ते से तव्हांखे लाहौर खां ख़बर ॾींदा हलूं त पंजाब जे इतलात वारे वज़ीर शमशाद बुखारी चयो है त फुरियल दौलत सां हिक ॿिए जूं दावतूं करणु आवाम सां खुलियल मज़ाक़ आहे। हिकु बयान में बुखारी चयो त बिलाल ऐं मरियम नवाज़ करप्शन जे नवनि तरीक़नि सां ॻाल्हाईंदा। हिन चयो त मुलाक़ात में चार्ट ऑफ द प्रोटेक्शन ऑफ करप्शन ते ॿतरफ़ियूं ॻाल्हियूं थींदियूं। फुरियल दौलत सां हिक ॿिए जूं दावतूं आवाम सां खुलियल मज़ाक़ आहे। संदसि चवणु आहे त वज़ीर आज़म जो विज़न वाज़िह आहे। पुर लुट ते बिना फ़र्क़ कार्रवाई थींदी। ॿिन्ही हिक ॿिए ते करप्शन जा केस दाख़िल कया वेंदा। हिन चयो आहे त सुठो इहो आहे त मरियम पहिरें पंहिंजे वोटरनि खां माफ़ी वठे। बिलाल बि मियां साहब ते ज़रदारी साहब जो ख़त विसारे वेठो आहे। हिन चयो आहे त मुमकिन आहे त ॿई 24,000 अरब रुपयनि जो कर्ज़ गॾिजी अदा करण जो ऐलान कनि। नवाज़ लीग ऐं PP जो गॾु थियणु सदी जो सभ खां वॾो तनाज़ुद आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, YouTube पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।